जय धर्मेश। मैं चितरंजन उरांव, सरना समाज सेवा और सरना समाज का जो सेवा कर रहे हैं, उससे हम एक सरना परिवार और सरना समाज के प्रति एक सुंदर संदेश जाए। और जस्ट अभी हम लोग का कर्मा जो महान धर्म, महान समाज के बीच में अब आने ही वाला है, तो किस तरह से हम अपने समाज में पूजा और प्रार्थना करते हैं और करना चाहिए, हमारे धर्म बहन अपना परिचय देते हुए बताएंगे। तो मेरा हमार नाम है के भिखन मुंडा और हम दला दिल्ली बगीचा टोली के रहे वाला। करम कर विषय में एक नया जे करम आवत है, हम इनकर परब आवत है, से कर विषय में, करम कर विषय में दो शब्द रखिला कि आज कर दिन में नया आधुनिक दुनिया आवत है तो नया नया में जात है, वो चीज़ में नहीं चले है। नहीं चले के काले कि हमीन का जे पूर्वज मन बताए के जाए हैं, से चीज़ के नहीं भूले के चाहिए। पहले पहले रहे से कोटवार, कोटवार के जखन करम गाड़त रही, से बेरा कोटवार के हकाए देवो, हकाए देवा कह के कहत रही। कन कोटवार का हकाए जात रहे और कोटवार हकाए के सबके बुलात रहे, तो जे उपवास कर रहत रहे से के बुलात रहे। उकर उकर बाद है कि उपसिया के तो बुलात रहे और फिर एक ठो बूढ़ा बूढ़ी है, गांव का लड़का लड़की है, लड़का मन मांदर लेके निकलत रहा है। निकले कर पहले उपसिया के पूर्वज मन कह रहा है और हमिन कर माए मन भी रहे, पूर्वज माए मने से मन भी बता रहा है कि का का लागेला। तो एखन सिर्फ का करे ना, डायर के लाना है ना भाई मन से और गाड़ी देवे ना नाच गाना से, वैसा नहीं होएला। हमिन कर पूर्वज मने पहले से बताए गेला है कि हमिन कर काशी फूल, उड़ीद फूल, कादो घास और धान कर बाइल, ई चीज़ के लाइन के और अथी का कहना से जे उपवास कराए ना से मन कर घर में रखे ना। और ओकर बाद हमीन धाम धूम से पहन कर घर से और सिंदूर मांगीला, अरबा चाउर मांगीला, अरबा सूता मांगीला और जाके करम डायर के धाम धूम से भाई मने जाके बांधे ना और काट के तीन गो डाली रहेला से के काट के लाना ना। ओकर बाद बहिन मने उपासल मने और माए मने और दीदी मने सब कोई डहर में रहे ना, उ जगह जाए ना और पानी से जाके ओके अथी करे ना, ई झिड़काए ना और पानी के डाले ना, धोवे ना ओकर पैर के अथी ऐसने में। और जे उपवास करे ना से मन अरिपन लगाए ना। हम इनकर खास पुजारी है के अथी अरवा चाउर कर अथी गुड़ी गुड़ी के ओके जाके लगाए ना। और है हम इन धुअन में अथी सिंदूर में अथी में नहीं जाबे, ई अगरबत्ती में। हम कर धुअन प्रकृति है कई सखुआ गाछ करे कई उ शुभ होएला, उके लेगिला जलाइला खपरा में और उके है से हमार भाई बहिन मने उके गला मिले ना। उकर बाद नया उपसिया रहेला से के आँख के बांध देवे ना, बांध देवे ना और जाके टीका लगाएला। उकर बाद है उके घर भेज देवे ना। बाद में नाच गान करते करते उनके मरे ई का कहे ना ओकर अखरा तक ले गए ना। और अखरा जगन जब जाते जाए ना तो सेहो बेरा गाना रहेला, गाना गाते गाते ले गए ना। वो गाना कैसन, एक एक लाइन में बता दे गाय के माए। एक लाइन में बता थी अथी ई संगीत गावे ना, कोने बोने रहल रे कराम, कोने बोने रहल रे करा, आजू तो करम राजा गावा भीतरे ना आले नयो अखाड़ा ऊपरे आले। ऐसने गीत है। ठीक, आगे बताओ माए। और ये बात है उके गाते गाते है से वहाँ तक पहुँचाए दिला। के स्वागत करते करते स्वागत मतलब करते- मतलब हाँ, धर्म जो है के स्वागत करते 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 गीत और रीच ढंग से हमने ले गए। ले गेली, ले गेली तब उ जगह पहान अलग, पहान अलग और पहान है से उके गाड़े ले अलग, तो उकर में अलग पहान। तो उ जगह का करेला, पहान अथी अखरा को अथी गढ़ा कोड़ेला तो उकरो गीत गावे ना, उकरो गीत गावे ना। अखरा कोड़ी दे रे पहान तोरे हाथे पोका परता, अखरा लिपि दे गे पाना तोरे हाथे पिलवा परता। ऐसन गीत है। गीत कर अनुसार से उ गढ़ा कोड़ेला, गढ़ा कोड़ के और उ है से पहन गाड़ेला। ओकर बाद है पहनाइन है से ओके छाबेला लिपेला, नियम से करीला। नियम से। हर चीज नियम से करीला। तब के कर के ओकर बाद है कि सब उपसियाल और जते बहिन मने हैं, दीदी मने हैं, सब अपना अपन घर जाए ना। अब तैयार हो के उपसिया के जल्दी कोटवार हकाएला कि आप जल्दी आवा, ढेर रात होत है, जल्दी पूजा पासा करब। अथी कोटवार के देवे ना नया नया कपड़ा। अब तो पहले नहीं देवत रहे, लेकिन एखन है कि अब थोड़ा सा पैसा कौड़ी हो गया, हमरो कमाइले, सुबह कमाइला, तो के धोती और उके खलीता देवीला और पगड़ी देवीला। तब वो सपैर के आवेला, तब ओकर बाद जते उपसिया है सब आवे ना, और जे उ दोन कर चीज के जते कही से सबके लाइन के सामग्री लाइन के आवे ना, उ जगन पूजा करे ना। तब ओकर बाद में है कि सब कोई पूजा कर के ओहे कहली कि अथी जखन पूजा करे ना तो फिर कोटवार कहेला के मैया उपास पिया सब कोई पहुँच गेला, तो हाँ पहुँच गेली, तो ठीक है पूजा शुरू करीला, तो हाँ करीला। तो सेहे बेरा है कि कोटवा सूप के धरेला, नया सूप के, नया सूप, नया सूप के धरेला। सब सिया जगन जाएला और मांगेला अरवा चाउर और गुड़ के आ चिवड़ा के चिरा। मांगेला, और कादो फूल और उ का घास दुबले घास में रहेला से मन के सब के जते सामग्री रहेला, काशी फूल अलग, उड़ीद फूल अलग, ई मन के सब के लाइन के और उ जगह है से जमा करे ना। ओकर बाद में पहान है से पूजा करेला। के रे पूजा तो हो गेला, लेकिन अब तुहिन के कहानी है तो कहानी के तो पहान कहेला, वहे कहेला। तब कहानी कहेला। ओकर बाद में है कि पूरा पूजा उजा करके कहानी करके पूजा उजा करके सब खत्म करेला, तो कहानी करेला। कहानी नहीं कर बादे कहेला सबके अब दे देवा जते बैठल है से उड़ीद फूल के देवा, उड़ीद फूल के सबके देवा। तो उड़ीद कर जे फूल तो नहीं रहेला लेकिन पौधा रहेला, ओके तनिक को तनिक को सबके बांटाए ना, बांटाए ना। ओकर बाद है कि सबके 3 धाव छिटवाए ना, सबके छिटवाए उड़ीद फूल सबके। तब ओकर बाद कहेला उपसियल के आ तो पूजा सामग्री खत्म हो गेला से तोहरे के अच्छा छुआ मने तोहरे के पूछा थी, पहान कहेला तोहरे के पूछा थी करम पूजा करम धर्म पूजा करके का पला रे आवा सब कोई मिला के। तो मन के करम फेर के धरुआएला, पहले करम फेर के धरुआएला, पूछेला कि करम धर्म करम गछ के धर के का पला मैया मने कहे। तो वो कहेला कि वो मने कहे ना सिखल है, अब तो सब छुआ सुनत है हर साल। तो मन कहने करम धर्म भैया के धर्म, तो भैया कर धर्म कह रहा तोहरे सच्चे मन से बोला तो हाँ भाई कर धर्म कह रही हमीन, भाई कर धर्म करे। अच्छा करम धर्म भैया के धर्म तो और कोहड़ा अथी करम धर्म भैया के धर्म तले और का पला रे, तो कोहड़ा ऐसा बेटा पाली गई के कहानी। तो धर्म कर रहा है जरूर कहीं कोई पूर्वज मन में हो रहा तभे तो चीज़ हो रहा, तब तो जाके वैसन होला। ओकर बाद में है से सबके लोटा में जल रहेला से के जाके ढाले ना और कर लेवे ना। ओकर बाद में खत्म होवेला तब सब अपन अपन घर कर और जाए ना। और जतई हम रहिला से मन के छुआ मन के कहला कि थारी के रखा, तुनकर डलिया के रखा और चला एक घुमरा तो नाचा, तब जाए के हमीन है से तोहरे के छुट्टी देव। तो सेहे बेरा सब कोई मांदर धरे ना और जतई छुआ है ओहो मन के लगिला नाचे, सब खेला, हाँ सब खेला। तो और तो सवाल है माए। हाँ। बहुत बढ़िया पूजा पाठ कैसे करना से के बता ले, लेकिन यहाँ जावा फूल तो बहुत बड़ा हमिन के महत्व है। हाँ। करम पर्व के तो हाँ। जावा फूल कहाँ प्रयोग में लानल जाएला, कौन सा पूजा में कहाँ उपयोग करना से नहीं बता ले। वो तो अथी वो नहीं मैया जखने चाउर मांगलक नहीं सेहे बेरा उ 7 गो रहेला चाहे 3 गो रहेला अथी डलिया, डलिया से निकला के सेहे बेरा सबके थोड़ा थोड़ा पहान अपने अपने के सबके दे देवेला, कहला कि सबके ठेका ठेका के देवा मैया हम यह जगन सबकर पूजा अर्चना कर देला कह के कहेला। तो उतने ही कोनो उखड़ेला, ज़्यादा नहीं उखड़ेला। और उके नियम है कि करम कर बिहान दिन सब कोई उपसिया मने और औरो जे मन नहीं कर रहा है सेहो मने संगे जाके गोटे गांव में लेना, लेकिन छोड़ देला, छोड़ देला, लेकिन करना चाहिए, करना चाहिए। सबकर गांव गांव घूरतला, सबकर दूरा में खोजतला और सबकर अचरा में देतला, खोपा में खोजतला, कान में खोसेना, बुजुर्ग मन के बाप मन के और ले लेके सबको जोहार होई, जोहार होइला, मुजरा होइला, मुजरा होइला तले ओहे छुआ मन के धरीला और हमिन गोटे गीत तो ओहे लका लका बनसी है। हाँ हाँ अच्छा सुना दे तब लास्ट में ये गीत के भी। अरे मारलो रे देवरा कुकुर बिलरी मछरी मार रांधाल में बटलो पानी लाने गेलो, रांधाल में बटलो पानी लाने छला खायल करे 12 बरिसा कर छला। तो ये महान संदेश सरना समाज के लिए और विशेषकर कर्मा से श्रद्धा और प्यार, कर्मा को चाहने वाले जो दूर दराज में रहते हैं, उनको आज जानने की बहुत इच्छा होता है कि कर्मा क्यों मनाते हैं और कर्मा का मनाने के पीछे क्या कारण है और किस ढंग से और क्या क्या सामग्री होती है, वो